खत्म हो गई थी। के करण लाग रहा है तू? ये सारा बुरुश खराब कर दिया है। ये बुरुश करने का होया करे। ये इसके दांत हैं, ये साफ होंगे ना, जब भी काम चलेगा ना, बांस आण लग जाएगी। इसके मुंह में तो देख कितना सड़ा है। देखूं। सड़ा तो है यो। पर एक बात बता, इसमें तै काढेगा के तू? ओ पागल, खाणा बनाऊंगा इसमें। ओ भाई, पहले जैसा हो जा ना तू। कद तक इनके साथ खेलता रहेगा? मेरे तै आवाज लगा दे ना कि बेबे रोटी दे दे। रोटी पाछे मिलेंगे तन्ने, बुरुश करवा पहले। देख, इसके भी साफ हो गया मुंह, अर तेरा देख। इन बातां ने छोड़ दे, तू मन्ने नू बता दे, तेरी गेल होया के था? उरे देख ने, समझ में ना आंदी के तेरे? कितने देर हो गए तेरे गेल बात करण लाग रही हूँ। माँ ने बता दूंगा। अगर माँ बाबू होंदे तो मैं इतनी टेंशन क्यों लेंदी तेरी? अरे, तन्ने दिखा कोनी के? आंधी है तू। मन्ने एक बात बता, उस दिन तू अच्छा खासा काम पे गया था, तेरे गेल रास्ते में होया के है? मन्ने बताओगा? ब्याह था। ब्याह? किसका? लाडू खाए थे चार। राजवीर। डेरे टोह दूं। चल, पड़। रात ने सोऊंगा, इबे दिन है। दिन ना हो रही, रात हो रही है, सो जा पड़ के। बुलाऊं माँ ने? बुलाऊं? सो चल। यो तो दे दे मेरा, खाणा बना लूंगा सुत्ता सुत्ता। खावे के रोटी दूं ला के? यो खराब हो जाएगा, यो किसने बनाया है? मैं तो तेरी बाट में खड़ी सूं रे, मेरी आण बंधा दे धीर। क्यां तै उदास बैठगी? और के, अपणे कर्मां नै रोऊं, कढ़वा दिया नाम टिंगरी नै। शर्म कोनी आई उसनै, बेशरम नै। ये बात छेड़ी जाएगी, कई दिन की बात होगी। माँ, बाबू। आगे बेटा। फोन फान भी ना करया तम तो। अच्छा बाबू, इब तन्नै स्यामी देख्या हूँ, तो या खुशी के फेर होंदी तन्नै? क्या बात है, ठीक है। ठीक सै ना तो? आ गया भाई। बस माँ, तेरी याद आया करदी। उदास तो हो जाया करदा, फेर नू था, अक जाऊंगा ना मेरी माँ धोरै, तो आप्पे मन्नै छाती कै ला लेगी। भाभी राम राम। चाय पाणी। तन्नू कित गई? के बे, थक्या आ रहा है, आते ही फिर सवाल करण लग गया। बैठ, भला चाय पाणी पी ले, पाछे पूछ लिए सारी बात। बैठ जा। अरे भाभी, इसमें बैग में उसका सामान सै, वा पाछे मेरा जी ना खा लेगी। वा पहले फोन पर कहा करदी, अक मेरा यो लेणा है, यो लेणा है। सै कित वा? तन्नू! कोनी आड़ै वा। और उसके सामान नै जोहड़ में गेर आई। क्यां तै भाई, के हो गया? सही कह यो। कोन्या तेरी बाहण आड़ै। भाजगी वा। हैं? हाँ, नाक कटवा दी उसने म्हारी। म्हारे जी नै बूझे बेरा, के बण रही म्हारे गेल। हम तो न्यू सोचां थे छोरा आया इतनी दूर तै, तन्नै ना बतावां, पर तू मानता तो कोनी। घर तै लिकड़न के भी चोर हो रहे हम तो। कद होया बाबू, थम इन्नै जिक्रा भी कोन करया? महीना तै ऊपर की बात होगी। के जिक्रा? बतांदे, इतनी दूर तो हूँ रहा परिवार तै। आड़ै तो हम सारे हाँ, कौन संभाले रे? तो माँ, उसने अपनी इज्जत के बारे में जमा ए कोन सोची? कोनी सोची बेटा, जै सोचै तो वा पां कोन ठावै। अर भूल जा उसनै, अक तेरै कोई भाण भी थी, मरगी तेरे नां की। हमनै बेरा होंदा ना, इतनी की भी भनक कोन लागण दी उसनै। चुपचाप लिकड़ गई। खूब टोही, पाई ए कोनी। इन हाथां पर राखी बांधी है माँ उसने। भूल तो कुकर जाऊं, मेरे गेल तो 24 घंटे खेल्या करदी। तो के करेगा? उसने तेरे बारे में माड़ी सी भी ना सोची। मेरा भाई इतनी दूर बैठा है, वो घर ना आवैगा तो के मुंह लेके आवैगा? बेटा, तेरी राखी तै ज्यादा तो तेरे बाप की इज्जत पर दाग लगागी वा। तो माँ, मेरी बाहण इसी थी तो कोनी, वा तो बेचारी टाबर थी। थामने उसते समझाण की कोशिश करणी थी, के बेरा किसकी भुखाई हमारी हो वा। हमने के बेरा था, वा इतना बड़ा कदम ठा जाएगी। जब बेरा होता, तो उसने भीतर रोक ल्यूं और मैं तो ताले भीतर। अर केपी, थोड़े बहुत तो भनक लागै। घर में इतने जणे हां, सारां की आंख्यां में नूण देगी वा। समझाया उस ती करै जो बाळक हो। अर बेटा, न्यू सोच ले, तेरै बाहण थी ए कोनी। चिंता ना कर, हम भूल गए, तू भी भूल जा, मरगी म्हारे नां की। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। के बात रजनी, मैं 2-3 साल खातर बाहर के चला गया, तन्ने तो जमा ए हंसणा छोड़ दिया। ऐसा कौन सा गम लग गया तेरै? तन्ने के बताऊं मैं अपने गम की? मेरे भाई को तो देख्या था तन्ने, सारे मोहल्ले नै हंसा कर राख्या करदा। अर अब वो अपने आपे में ही कोनी। के खाणा होवै, के पीणा होवै, किस धोरै बैठणा हो, उसनै ज्ञान ए कोनी इन बातां का। तो इसा होया के उसके गेल? वो तो ठीक ठाक था जमा। या बात अगर मन्नै बेरा होंदी तो मैं उसका इलाज ना करा देंदी। ना तो डॉक्टर के धोरै इसका इलाज है, ना किसी हकीम धोरै, ना किसी पंडित धोरै। सब न्यू कहै है कि हमनै ना बेरा इसका के होया है। कोई बात ना रजनी, संभाल अपना आप नै। सब तै बड़ा डॉक्टर तो ऊपर आला है, वो सब ठीक कर देगा। तेरे उदास होण तै न्यू थोड़ी ना है अक तेरा भाई सही हो जाएगा। वो ही तो ठीक नहीं कर रहा, पूरा एक साल हो गया उसनै। मेरी आंखें तरसै हैं उसे पहले जैसा देखने खातर, कि वो हंसे, बोले, बात करे। मेरे तै रजनी कह के बुलावे, बेबे कह के आवाज लगावे, लेकिन ये उम्मीद बस उम्मीद बनकर रह जाए। तेरे तै मिलने की खुशी है मन्नै, तू न्यू ना सोचिए कि मैं तेरे तै मिलण आई हूँ तो मैं खुश नहीं हूँ। मैं खुश हूँ, लेकिन अपने भाई नै इस हालत में देख कर मेरा हंसने का मन नहीं करता, किसी के बात करने का मन नहीं करता। केपी, अगर तेरी भगवान सुणता हो तो कह देना उस भगवान तै कि मेरे भाई नै ठीक कर देगा। रजनी, जब वो म्हारी सुणदा ना, तो किसे माँ तै उसका बेटा कदे दूर कोनी होंदा। किसे छोरे तै उसका बाप न्यू अलग कोनी होंदा। लेकिन ये किस्मत के लेख हैं रजनी, जो उसने लिख राखे हैं, अर आप ही नै वो भुगतने भी पड़ेंगे। बस एक चीज का ध्यान हमेशा राख, दुख के बादल हैं ना, तो सुख का घाम भी आवेगा। टेंशन ना ले ज्यादा, यो भगवान है, सब सही करेगा। मन्नै भी याही उम्मीद है भगवान पै तै कि वो जल्दी तै जल्दी मेरे भाई नै अर मेरे हालात ठीक कर दे। कोई ना रजनी, खुद पे और उस ऊपर आला पे भरोसा रख, सब ठीक हो जाएगा। तू छोड़ मेरी, तू न्यू बता, बाहर रह के आया तू, तेरी जिंदगी कैसी रही? मेरी याद आई या नहीं? एक बार भी फोन भी कोनी करा तन्नै मेरे पे। के करूँ यार, फंस रहा था उड़ै। बस न्यू लगा ले, वीरान जंगल में घूमण लाग रहा था, एक अजनबी की ढाल। तलाश थी तो सिर्फ एक सुकून की, कि जाके वो मिलेगा। ना ना, तन्नै कोई और मिल गई होगी ओड़ै, ज्यां तै मन्नै भूल गया तू। और के बारे में तो यो दिल कदे सोचदा ए कोनी पागल। हर घड़ी, हर समय बस एक ए इंसान का ख्याल रहवै है। अच्छा, बातां के पकौड़े तो तू पहले भी बतेरे तारै था, और अब भी। इब एक काम कर, चल आज घर नै। चल। के बात होगी? उदास क्यां तै है? तन्नै नू बेरा, मैं ड्यूटी जाऊंगा, रोटी घाल ल्यांदी। तन्नै तेरी रोटियां की पड़ रही है। केपी इतने दिन में तो घर आके बड़या है। आ रहा था, क्या हुआ आया? उसने चाह की घूंट भी ना पी। क्यों, उसकी तबीयत खराब है जो उसने रोटी कोन खाई, ना चाह पाणी पिया? किसी बात करो हो, आपने के बात का बेरा कोनी? हो न्यू कह्या करें, बीमारी तै तो बड्डी दिल की बीमारी होवै है। सुथरी ढाल जाणो हो, अक केपी अपणी भाण नै कितना प्यार करया करदा। अरे जो चीज अपणे धोरै सै कोनी, तो उसके बारे में सोचणा के, बीमार हो जाएगा, जै किमे खाओ पियोगा नहीं तो। तू पत्थर दिल है, तन्नै केपी का बेरा है ना, कितना मोम का दिल है उसका। अरे जब उसकै घाटा भी लाग जाया करदा, तो रोया केपी करदा। तू नू बता नै, इब किमे फायदा है के इन चीजां का? तो या बात उसनै समझा नै, खुआ नै उसनै टूक। मैं के समझाऊं, जब तैं ना समझा सकदी उसनै। तू उसका भाई कोनी? मेरे तो ऑफिस तै फोन आ गया, मैं तो हाँ, जाऊं। आ गया तेरा तो फोन, जाऊं हूँ। एक बार जाके उन्हें रोटी खुआ दे, फेर चल्या जाइए। 2 मिनट में है ना, कित्ते बिजली कोनी पड़दी। ठीक सै, जाऊं। ओ ताऊ। हाँ। आज तो बना रुपया मदारी का खेल देख के आया हूँ मैं। के बात है? बात के, अशोक का अर अशोक की बहू का कसूता रोला माच रहा था कम से कम 1 घंटा। और गाल में खड़े हो गए, नू पूरे हो गए, मैं आहा, आनंद आ रहा था। तो इसा काम है ना, गंगा में गोते लाए रहे हैं। अरे शर्म आणी चाहिए, रोला माच रहा, छुटाणा चाहिए आदमी नै। आपां कोनी छुटा करदे, आपां तो स्वाद लेणिये बालक सां, पूरे हो जा। राम राम ताई। राम राम बेटा। तेरा के सड़ा नहीं मारे एक आधा उनने? मेरा के सड़ा मारेंगे, छुट्टी फिर है उनकी। फिर तू सवाद लेंदा अंडा कुत्ते, कोई तोड़ के गेर देगा तन्नै। मैं उनका ढूंढ में कोनी बड़ रहा था, गाल में खड़ा था, गाल में रोकेंगे के मैं? तेरे बरगे तो खुंड बजवावैं हैं सवादू, जिकरा ना करया कर किसे का, मारेगा कोई बांगड़े। ए ताई, किते जिकरा नहीं करूँ ना, मेरी बीपी की सुई एकदम डाउन जाएगी। ओ भाई, इतना दिमाग रोले देखण में लगावै ना, किमे काम धंधा देख, काम आवैंगे रुपये तेरे। मेरे लुल लुल रोवै हैं, कोटा में तै राशन आवै 100 रुपया का, एक भी ना फिरा मैं, यो थारा आला गया था, भर लिया ट्रक। देखिए, कुकर बैठा जणू इलेक्शन हार रहा है। भाई, मेरे छोरे नै किमे नहीं कह देगा, ना मारूंगी गुद्दी तले रपटा तेरे, कमा के ल्याया सै। ए माँ, कह लेण दे इसनै। वो नू कहा करें, जब बुरा टेम चाल रहा हो ना, तो सब तै पहले अपणे औकात दिखाया करें। अरे ओ भाई, औकात कोनी दिखांदा, तेरा मुंह देख, इसा जणू सब्जी मंडी में ना सवेरे आली 4 बजे आली बोली कोनी लागी। संदीप, समझ्या कर, हर टेम मजाक का कोनी होया करे। तू सब दिन इन मजाकां में रही जा है। या बालक बुद्धि छोड़ दे। अपनी आदत सै मजाक वाली, मूड देख्या कर किसका किसा अर किसका ना सै, ठीक है? सारी बार मजाक अच्छे ना होया करे। वो गाम में डीसी आया था, के कह के गया कल? किमे कोनी कह के गया, वो गाल में न्यूए खच्चा रहेगा, कब्जा को छोड़े कोनी। भाई एक काम करो, उड़ै पाणी भर दो। फिर इतनी बात मारे तू, कल बोलना था तन्नै उड़ै। मैं पहुंचा इतना तो जा लिया, बेरा मन्नै पाछै पट्या। हाँ, टेम पै कोनी बोल रहा तू, रोले देख ले लोगां के। आबा निन्ने में मजा है। तू चल तरता, जा, खड़ा हो। किमे चा चू की घूंट प्या दियो, क्यों जमा ऊपर ना हाथ कर रहे हो ताम? तेरी भाभी नै कह दे जाके, जा। या भाभी है तेरे पर की नकर में। चले जा कुत्ते। यो कोन सुधरे कद्दे भी। आना जाना। राम राम। सोवै है? 10 का दिए ताऊ। दे दे, इब्बे दे दे, कद देगा अगली साल? जा, ना देवे, मैं दूंगा तन्नै 100 का। के करे है तू? कौन है? बताऊं इब्बे कौन है? किसने कहा था तुझे घर तै बाहर निकलने नै? बीड़ी लेण आया था मैं, ताऊ नै 10 का ही कोन दिया। क्यों मांगदा हांडा करे तू? तेरे अंदर अक्कल कोनी? तन्नै किस चीज की कमी लागण दे रही हूँ के मैं? अकल तो है, 10 का कोनी। जलूस ना कढ़वावे, चल घर नै। मेरा मुंह ना लगे। मैं तेरे मार दूंगी मैं, चल सीधा खड़ा हो घर नै। मार दूंगा। अरे मैं कोन जाऊं, जा। भाई भी खड़ा हो ले, देख नू ना करे। देख। राजवीर, देख, अच्छा तन्नै 10 का चाहिए ना, ले। ले तसका, देखियो रा। लेकिन चल आजा घर ही, चल। बीड़ी लूंगा रास्ते में? हाँ, बीड़ी ले लिए तू, तन्ने जो लेणा ले लिए, लेकिन घर रह्या कर। ये चश्मा क्यां पहर रहा है यो? यो। अंधा के? माए। हाँ। आड़े लाग रही है? या टंकी साफ करी, कै दिन होगे, खराब होई पड़ी थी। फिर मन्ने ए ना बता देंदी माँ, कर देंदी। मन्ने कर दी तो, के कह थी? वो मैं न्यू कहूँ थी, किते किप्पी का रिश्ता रास्ता देख ल्यो। घणा परेशान रहण लग गया माँ, ना रोटी खांदा टाइम पर, ना किमे बात करदा किसे तै, कुछ बोल के ही कोन चालदा, खोया खोया रहण लग गया। बेबे के करां, न्यू हथेली पर थोड़ी धरे हैं रिश्ते, अक कंधे हो जाएंगे। करांगे किसे तै बातचीत, जब होवेगा इसका रिश्ता। वो तो मन्ने भी बेरा है माँ, मैं तो बस न्यू बताऊं थी, मेरी माँ का फोन आया था, वा एक छोरी बतावै है, जो थारे पसंद आ जा, थम देख आओ एक बार। मैं तो देख आऊंगी। पहली बात तो या के तेरे बाबू तै बात करनी पड़ेगी, अर असली बात तो बेबे छोरे की है, वो ले जाणा पड़ेगा, वो माने कि ना माने, वो तो उसकी मर्जी है। तो थम पूछ ल्यो ना माँ, न्यू देख्या जावै है के? अर देख, एक बार घर नै बहू आ जाएगी, तो इसने अपना आप संभाल लेगी। उसके गैल थोड़ा सा उठे बैठेगा, हंसे बोलेगा, ना तो इसे चीज में खोया खोया रहेगी ना। अर मन्ने तो डर लागे है माँ, कदे किमे और ना सोच ज्या यो। बेबे के करां, वो टींगरी का ऐसा सदमा सा मान रहा है यो छोरा, ना तो किसे तै बात करदा उस दिन पाछे, ना म्हारे धोरे भी ना बैठदा। हारी का ना बीमारी का, न्यू ए हांडे जा है। इब उसका न्यू बेरा लागदा ना, सारा सारा दिन रहवै कड़े है वो। यो तो उड़े ही ठीक था माँ, गलत आ गया उरे। और ये तेरा बाबू है बिघन की जड़, मन्ने कही थी उल्टा भेज दे इसने, बोल्या ना, अपणे धोरे राखांगे। तू एक बार मेरे बाबू तै बात करके देख ले, और एक बार किप्पी तै कर ले, के बेरा मान ए जा। ठीक सै, आ जाण दे उसने, मैं करूंगी बात एक बार, देखां कड़े चाल के जा रहा है वो, और आ जा ना तो बेटी उसने रोटी पाणी खुआ दिए। ठीक सै, म्हारे तो धोरे कोनी बैठदा वो, बेरा ना डरे सै, के शर्मावै सै, के बात सै। प्यार वफा है, प्यार राजवीर? सजा है। के करे है? प्यार दुआ है, प्यार खुदा ले, है। वो चीज ले आया हूँ तेरे खातर। हैं? तन्ने कोन दूं? तन्ने भी कोन दूं? ये सारी तेरी है? हाँ, सारी तेरी है, खा ले जा। रजनी, के था यो देख, अर के बन गया। इसे बात का तो दुख है, बेरा नी कद यो ठीक होगा, कद नहीं। सब भगवान करे है रजनी, तेरे गेल भी या बन रही है अर मेरे गेल भी। क्या होया? सब कुछ ठीक तो है ना? कित ठीक सै रजनी, मेरे जाया पाछे घर में बहुत कुछ बदल गया। तन्नू घर छोड़ के भाज गई। तन्नू, जो तू अपनी छोटी भाण के बारे में बताया करता, वा? हाँ रजनी। किस गेल भाज गई वा? के बेरा किसके गेल मुंह काला करवाया है। सारा गाम में इज्जत का ढिंढोरा पिटवा दिया उसने। बाबू, भाई, कोई बोलण जोगा कोन छोड़्या। तम टेंशन ना लेओ। टेंशन तो यार साची होवे है। उम्र के थी उसकी, इतनी नादान बुद्धि में इतना बड़ा कदम ठा लिया जो। अरे कम तै कम किसे आगे जिक्रा तो करना था, ब्याह कर देंदे। जे इतना ही जरूरी था तो वो इज्जत का दाग तो कोन लागदा नू। जब उसने नहीं सोची थारे बारे में एक बार भी, तो थारी टेंशन लेण तै के वा वापिस आ जाएगी? तो यार के करां, मेरी भाण थी, हर टाइम मेरे साथ, कदे तो प्यार करया करदी, कदे लड़ाई करया करदी, कदे किमे करया करदी। तो उसकी बातां ने याद करूँ ना, साला यो दिल भरया हुआ है। वो टाइम वापस कोनी आवे केपी। यही हालत तो मेरी है। देख मेरे भाई की तरफ, ऐसा ही था के यो। सबने हंसा के राख्या करदा। गाम गली वाले या बात कहते कि इस जैसा छोरा कोनी मिले किते भी। कोई बात ना रजनी, आपां तो वह दो सवार हां जो एक ए नाव में बैठे हां, जिनकी मंजिल भी एक ए है, बस रास्ते शायद अलग-अलग हो सके हैं। ना केपी, मरणो मर जाऊंगी, पर तेरे तै अपणे रास्ते कदे अलग कोनी करूं। वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। दो पागल प्रेमी थे। तो बाबू, थम मेरा गेल क्यों पड़ रहे हो? मन्ने के ठा लिया थारा? अरे ठाणा के था इसमें? तेरा रिश्ता करण लाग रह्या ना, तेरी दिक्कत के है? तो मन्ने कोनी करणा बाबू, बे धक्का थोड़ी है किसी बात का। क्यां तै कोनी करणा भाई, के बात है? तो भाई एक चीज बताओ, मेरी लाइफ सै तो फैसला भी मेरा होणा चाहिए। इब मैं तैयार कोनी। अरे सुणना क्या तेरा है, किमे बात भी होई होगी, इसतै अच्छा तो उड़ै ए ठीक था तू बाहर ए। बाबू तन्नै बेरा है, कुछ घा इसे हो हैं जो इतने जल्दी ठीक कोनी होवै, उन पर मरम लगांदी हाणी टेम लागेगा। अर रही बात सुन्ना रहण की, तो इंसान नै हमेशा चुपे रहणा चाहिए, जब किसे नै उसकी बोलण की औकात नहीं छोड़ी हो। बाबू, मन्नै बेरा है, यो उस छोरी की टेंशन ले रह्या है। वा सब किमे है, पगड़ी पर दाग ला दिया उसनै, म्हारी इज्जत कोनी करी। बाबू, थाम भी सब किमे हो अर वा भी सब किमे थी, क्यों इस बात नै बढ़ाण लाग रहे हो? मन्नै करणा होगा जिब मैं आप कर ल्यूंगा, धक्का ना करो मेरे गेल। अरे बढ़ाण भी हमें लाग रहे हैं के? तेरे भले के बारे में सोचण लाग रहे। अरे तो मन्नै कोनी चाहिए इसा भला भाई, मन्नै अकेला छोड़ दे थोड़ी देर खातर। नू सोची थी, आड़ै बुला ले, हाँ जिम्मेदारी संभाल लेगा, ब्याह थ्या दूंगा। यो तो और एक में चालण लग गया। तो जिम्मेवारी ठाण लाग रह्या बाबू, इस तै फालतू और के करूं मैं? कोशिश करण लाग रह्या हूं ना। भाई, हमनै इसी कोशिश कोनी चाहिए, उल्टा ए चला जा उड़ै। ठीक सै, चल्या जांगा, नू ए चाहो थाम तो। घणा बड्डा हो गया ना भाई तैं, इब क्यां ना मानेगा म्हारी? गोळदा ए कोनी बातां नै। क्यां ना गोळेगा, पहले बाहर भेज दिया था हमने यो। भाई, इसनै किसे बढ़िया डॉक्टर कै दिखा ले, कदे किमे और तकलीफ हो इसकै। बीमारी हो ना बाबू, जब डॉक्टर कै तो जाया करे। डिम्पल, उरै नै आ एक बै। के हो गया? देख ले बेबे, फेर तू न्यू कहवैगी अक मेरा आदमी नै न्यू कहवै सै। उस छोरे तै थम प्यार तै बात क्यों कोनी करदे भाई? धमकाओ रहे हो उसनै। तो आराम तै, समझदा तो कोनी वो। के गोली मारै थारै? बाप बेटा गेल लाग रहे उसकै। तो थमने ही तो कही थी ब्याह का जिक्र कर लियो। अरे तो ब्याह का जिक्र कर लेगा तो इसका मतलब नू थोड़ी ना है उसके सर पर चढ़ जाइयो। रोण लाग रहा था वो, शर्म ना आती तन्नै? नू रोवैगा ना तो रोवैगा, बालक कोनी रह रह्या वो, ड्रामे करके दिखाण लाग रह्या है। ड्रामे तो थम करण लाग रहे हो, वो कोनी करता। अरे किसे की दुख तकलीफ तो किमे समझो हो के? फर्क पड़ै है के थारै? अर मन्नै इसा क्यों लागै है, उस छोरी की मर्ज सिर्फ केपी केपी कै है, अर तेरै कोई फर्क कोनी पड़ता। मन्नै तो इसा लागै वा तेरी दुश्मन थी जणू। दुश्मन ए थी, समझ गई? इसकै के मास कोनी, उसे का गम लाग रहा है। मैं तन्नै कहूं कुत्ते भूल जा तू भी उसनै, क्यां खातर दिमाग में बैठाए हांडै है उसनै। माँ भाण सै, मेरे तो नू समझ में ना आ रह्या, वो कोनी भूल पा रह्या, इसकै के इसा आगे का खाया करती वा जो आज दुश्मन बण के बैठ रही सै। ये लंगवाड़े गेल लाग रहे फेर उसकै, जीण तै कोनी देंदे उसनै। अर तो मेरे बाप की पगड़ी कानी कोनी देख्या उसनै, पैर ठा गी वा। तो छोरे नै के कहा तू? तो छोरे नै भी या बात समझणी पड़ेगी, इस घर में रहेगा ना तो म्हारे अनुसार चलेगा तो बढ़िया है, ना जा सकै आड़ै तै। के? के बोल्या तू? एक बार और बोलिए। थारा घर है यो? और किसका है? साळा नै धक्के मार कै घर तै बाहर काढ दूंगी, जब मेरे छोरे तै किमे कही तो। इसनै तो बगाए दे माँ, जब बणाओगा ना एक एक ईंट लगाओगा, जब नू बेरा पाटेगा। घणी ना बोल, मुंह फोड़ दूंगा ना। फुड़वाऊं के मुंह? मारिए देखा, लगा हाथ इसकै। हाथ इसकै। तोड़ नी दूं तो तेरे हाथां नै। इन्हें किम्मे कोनी आवै इसतै आगे, मुंह फेर दूंगा, मुंह फोड़ दूंगा। सचली बात कह रहे ना तो इसकी आंख्यां में चल, एक काम कर ले तू। ना, बोले गधा की आंख्यां में घी घाल्या, मेरी फोड़ै था। तू इतनी ना बोल। ये गधे सै। कहने की जरूरत कोनी। अर उन्हें समझाओ तो प्यार तै समझाया करो, समझ गया? तो थम बात कर लियो। भाई, मेरा छोटा बेटा सै और उसतै किमे कहने की जरूरत नहीं है। मैं कोनी कहूँ। तेरे बाप नै भी समझा दूंगी मैं, ना मारूंगी ना धक्के बाप बेटे कै आड़ै तै। भूंडे लागोगे भाजदे। ए माँ, हो जे शांत। दिमाग चोखा कर राख्या, के शांत हो जाऊं? मैं रो ल्यूं मेरे अगले पाछले नै। उ छोरे नै दिलासा तो दे कोनी, उ गेल लाग रहे हैं डांगर ये। आवाज भी ना सुणै, इसे तावले भाज्या हैं। भाभी, के हो गया? किसी भाजा दौड़ी करी है? अरे के भाजा दौड़ी करूं? ओ चादर आला बोला था, माँ लेके आधी ले लूंगी। रुक्के मारदी मारदी आपणे बाज गया उनने। अब बावली तू क्यां नै खाई, मैं डबल बेड की दुआ दूंगा, तू मेरे ती टोक एक बार। तू दुआवेगा, पहला खुद तो ले ले। भाभी, या बोली ना मारे, को दिन में मेरे भी आवैगी चादर बिछाण आली। तेरे और चादर बिछाण आली। संदीप, मजाक तो ऐसा कर लिया करे जो उठ जाए मेरे तै। तन्नै कोनी बेरा, फोन आली साली है ना, उसका गली टकाटक चल रही है, रोजाना बात हो बस। ये भी ना 20 दिन बगा है, भाज के लव मैरिज करांगे, अर घर ना ऐसी सुथरी बहू आगी, न्यू गाल में भी कोनी पावैगी, छैल बहू पावैगी, लंबी ठाडी। देखेगी न्यू घेटी में पाणी चमकेगा वो। अरे बस ठीक सै, वो कहा करे ना, माँ का ना आया ना माँ का ना आया, उड़ा टकराए जाया करे। सही है, थारी ऊँ भी जोड़ी ठीक ए मिलेगी, कर लिए। हाँ, बुला जरूर लिए, कालस घाल जाऊंगी ना आँख्यां में। कालस तो पाछै घालैगी, पहली बहू आ लेगी घर नै। ठीक है, मेरे तै घणी ऊंची है, इतनी है। ए बस। पहला कालस घलवाया करे भाभी के हाथां की, फिर ब्याह जाया करे। हाँ, हम तो, मैं एकला ही जाऊंगा और कोई कोनी जावै। जितना वा बण दी हो तो के क्या करें, गवाही दे दिए, गारंटर बन जिए हमारी, तो बेशक चल, आईडी प्रूफ ले चलिए। इसी लव मैरिज करेगा, आजकल 2 मिनट लागै हैं, कोर्टां में खड़े पावैं हैं। पाछे देखिए कदे तू भी, ए भाभी, हमने बचा ले, कदे न्यू करता पावे। बावली हो रही है के? 5 साल हो गए बात करते उससे, ठीक सै, मतलब सारा बेरा है, वा धोखा कोनी देवै। मुन्ना, 10 साल भी हो जा नै, वो कहा करे ना, दूर के ढोल सुहाने होवै हैं। मतलब के भाभी, तू राजी कोनी के? मेरी बात को सच्ची भी मान लिया करे, सारी हाण झूठ कोनी बोल लिया करता मैं। एक के, मैं तो न्यू कहूँ दो तीन कट्ठी ले लिया, एक छोड़ के भाज जाएगी, दूसरी रह जाएगी, दूसरी भाज जाएगी तो तीसरी रह जाएगी। हे राम, या दुनिया गेली पड़ ली। भाभी, गाम में रुक्का मरवा दूंगा। अर तन्नै वो गाना कोनी सुण्या के? या दुनिया खड़ी लखावैगी, जब संदीप बोना की बहू मटक मटक के चालैगी, न्यू चालैगी। ओहो। ओके। ठीक सै। हाँ। मैं न्यू ये सोचूं हूँ, अक तेरा our मटक मटक की गाल में चालै, मन्नै काम सैं घणे। और सुन, वो चादर चुदर आला दिख जा ना, तो भेज दिए घर नै। अब मैं लेके आ जाऊंगा बेड पे। हाँ, ठीक है। के मांगण लाग रही है इस भगवान तै? तेरे अलावा मेरी दुनिया में कोई है जिसे मैं मांगू? लेकिन शायद यो चाहंदा कोनी रजनी कि आप ये कहो। इसके चाहणे या ना चाहणे तै के बणे है? मैं तो तन्नै चाहूँ हूँ, अर तू मन्नै। अपणे दोनों के चाहण तै भी कुछ ना हो रजनी। घर वाले मेरा रिश्ता देखण लाग रहे हैं अर न्यू कह तेरा ब्याह करांगे। अर तन्नै हाँ कर दी? हाँ करदा तो तेरे धोरै आंदा ए कोनी यार। बस फंस रहा हूँ, के करूँ, किस तरह बताऊँ सबनै? बताणा के हो, कह दो जाके कि थम मेरे तै प्यार करो हो, शादी करना चाहो। यार, तन्नै भी बेरा है, मेरी भाण नै घर तै भाज के लव मैरिज करी है। अर यो ही काम अगर मैं करूँगा, तो वे के सोचेंगे फिर मेरे बारे में? लेकिन दूसरी तरफ तेरे बारे में सोचूं हूँ, तो तू आड़ै अकेली इतनी तकलीफ झेलण लाग रही है, तेरे भाई नै लेके, साथ में तेरा भी कोनी छोड़ सकता। फंस तो मैं गया ना, यो मुरली आला बजा के अपनी मुरली मन्नै नचाण लाग रहा है। किस कानी देखूं मैं, तेरे कानी या फिर अपणे परिवार कानी? मैं तो तेरी जिंदगी में बाद में आई। जाके अपने परिवार नै संभाल ले, वो तेरे लिए ज्यादा जरूरी है। जरूरी वो होया करै रजनी, जो दिल की भावनावां नै समझे, अर वा सिर्फ तू है। घर आले भी हैं मेरे खातर सब कुछ, लेकिन फिलहाल वो मन्नै समझ नहीं पा रहे। तो मेरा तो सिर्फ एक ही फैसला है कि मैं तेरा साथ कोनी छोड़ सकता। उनके बिना जी कोनी सकदा ना, तो तेरे बिना मैं सांस भी नहीं ले सकता यार। केपी, अगर मन्नै तुझे तेरी फैमिली तै अलग कर दिया, तो तेरी भाण में अर मेरे में फर्क क्या है फिर? रजनी, आप ही आज ए चालांगे अर सारी सच्चाई बता द्यांगे। देखी जागी जो होगा वो। अगर आप इन्हें मारेंगे तो मर जावांगे, अगर जिंदा रखेंगे तो रह लेंगे, लेकिन एक दूसरे के बिना नहीं यार। चलो, जिस तरह तुम कहोगे, मैं तो उस तरह ही कर लूंगी। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था। एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। मन्नै थारे सारयां तै एक बात करनी है बाबू। बता भाई, के बात करेगा तू? मैं एक छोरी तै प्यार करूँ हूँ और उसे तै ब्याह करूँगा। जिद्दे रिश्ता नाट्या था के तू? बस बाबू, किमे भी मान लो। फिर जिक्रा कर दे रह्यो तो म्हारे आगे पहले। तो ईब कर दिया ना, अर मैं उसने अपना गेल लेके आया हूँ। गैल भी ले आया? हाँ, रजनी। या है बाबू वा छोरी। भाई, भाई, भाई। रजनी रे, के हो गया? भाभी, पाणी दी। भाई। यो पागल है माँ। हैं? हाँ, इसको दिक्कत हो जा शायद। भाई, खड़ा हो। के हो गया? ठीक है तू? क्यों मार दी वा? कौन मार दी? के बोलण लग रहा तू? इन्हें तो जानता भी कोनी यार तू। किसका जिक्रा है यो? किसे का जिक्रा कोनी, आपने बेरा इसके दिमाग का। रजनी, मैं ठीक बोलूँ हूँ, अर मैं इन्नै बहुत दाऊं ढाळ जाणू हूँ। यो डिम्पल है अर यो हनुमान। तू ठीक हो गया? पता को थे पागल सै यो। तू ठीक हो गया? अर तन्नै कोनी बेरा बेबे। किस तरह जाणो हो आप? इन्ने तो पूछ ल्यो, ये बढ़िया ढाळ बताऊंगे। किस तरह जाणो हो तम इसने? हमने तो पहली बार मिल्या है यो। बता दो के बात सै, क्यों नजर चुराओ सो? ना, पहली बार कोई आदमी घर ना आवे और वो थारे नाम तक जानेगा। के बात के है? के बात है भाई? क्यों पागल बनाओ इन्ने? और कितना छुपाओगे? क्यों ना बता देंदे सबने? थमने मेरी आख्या के सहमी मेरी तन्नू की हत्या करी थी। क्या करी थी? के कहण लग रहा है भाई तू? तो थम तो न्यू कहो थे ना कि तन्नू घर तै भाज गई। हाँ तो भाज गई। यो झूठ बोला है। यो साच बोला है। और के कर दिया हमी? वा इसे का प्यार का चक्कर में पड़ रही थी। तू अपनी बेटी ने मार दे के? भाजण की तैयारी करी थी इस गेली। अरे तो प्यार करना गुनाह है के? तो थमने झूठ क्यों बोली? मेरी बेटी का इतना बड़ा दाग क्यों लगाया थमने? न्यूए कह देंदे हमने मार दी वा। इतना बड़ा सच। की पगड़ी उछालन लाग रही, हम न्यू हाथ पां धरे बैठे रहवां। उसने थारी पगड़ी कोनी उछाली थी, बल्कि वा तो मन्नै समझाण आई थी कि राजबीर, आज पाछे मन्नै भूल जाइए, मैं अपने घर क्यां के खिलाफ कोनी जा सकदी। पर थमने उसकी एक भी ना सुनी, अर उसे सदमे के कारण मैं पागल होया था। आवे है तमने शर्म? तम इतने बड्डे हो के अर यो बेउजमक सा काम करया है तमने। वे मेरे भाई ने देख कितनी तकलीफ सहन करी है, पागल होंदा हांडा यो गाल में, अर म्हारे तो कोई संभालिए ने भी कोन था। बाबू, इन हाथां में खिलाई थी तन्नै वा, अर इन्ने हाथां तै उसका गला घोट दिया। अरे के करेगा इस पगड़ी का, जो खुद का खून ना खत्म कर दे। उसने तो इतनी सोची, अक मैं अपने परिवार तै खिलाफ कोन जा सकदी, अर थमने एक कोन सुनी उसकी। ई पगड़ी कोनी उछली के तेरी, अक एक बाप ने अपनी बेटी मार दी, लिखवा देंदा इतिहास में नाम है, तेरी इज्जत रह जांदी किते। इब रहगी के? मेरी भी नजरां तै गिर गया तू। मन्नै उसतै पूछी थी, वा न्यू बोली, मैं राजवीर तै प्यार करूँ हूँ। तो कम तै कम उसतै बात तो कर लेंदा ढंग तै। इस बात का बेरा तो कोन था हमने कि वा इसने नाटण गई थी। तो बोलण का मौका तो दो बाबू ये किसे ने, जब्बे तो बोले रे। और यो देख, चौड़ा होया हांडा है, बाहण भाजगी मेरी। राजी हो बताओ, हम ना कह। न्यू कोनी कहंदा मन्नै उसका गला घोट दिया और वो मार दी। मैं तड़पता रहा मेरी भाण खातर, हर रोज तिल तिल मरया। न्यू सोचा करता कि मेरी भाण ने मेरी इज्जत खराब कर दी, म्हारे परिवार का कलंक लगा दिया, लेकिन असली कातिल तो थम थे उसके। इज्जत खराब थम ही ने करी। बेटा, इब इनका किमे कोनी हो सके, ना जेळ में पकड़वा। ना माँ। ले बाबू, मन्ने भी प्यार करया है। बेटा, घोट दे मेरा गला। बेटा, घोट दे, माफ कर दो। यो भी तो तेरा ही बेटा है, मार दे इसने भी, यो ले आया घर नै। माफ कर दो। गलती होगी माँ। या गलती कोनी भाई, गुनाह है। माँ, मैं नहीं रह सकता इस घर में, जिस घर में मेरे बालक के हत्यारे रहंदे हों। केपी। बेटा, जब तू नहीं रहेगा ना, तो रहंदी मैं भी कोनी आड़ै। अर फिर मेरा के रह जागा आड़ै? इन्हें रहण दे आड़ै। इस आदमी के गैल तो मन्ने भी कोनी रहणा। जी लेंगे। इसके हाथ के खून तै रंग रहे हों। केपी, मैं मानू हूँ कि मैंने तेरे तै प्यार करया, लेकिन मैं थारी गैल रिश्ता कोनी जोड़ सकती। क्यों? क्योंकि थारे पे के भरोसा, तम काल नै मन्ने भी मार दो। ना रजनी। रजनी। मेरा भाई बड़ी मन्नत तै ठीक होया है। म्हारी गलती है, जिसकी सजा इसने मिली, लेकिन हो सके तो माफ कर दे हम इन्हें। रजनी बेटी, तन्ने मेरे घर की बहू बना के ल्याऊंगी। अरे किसे की हिम्मत कोनी अक आँख ठा के देख ले, आँखां नै फोड़ दूंगी, चाहे बेशक मेरा आदमी हो। और वो भी इनने जो करया है, उसकी सजा तो भुगत के रहेंगे। रह लिए बाबू अपनी झूठी शान शौकत के गेल, मैं नहीं रह सकता। केपी, कित जागा? गलती होगी भाई, माफ कर दे। और इस गलती की हम सजा काटांगे। इनके गुनहगार हो थम, माफी देंगे तो भी ये देंगे। राजबीर, माफ कर दे भाई। न्यू माफी ना होया करे, पैर पकड़ लिया अगले के, बाहण भाइयां के। ना जी, पैर ना पकड़ाओ। इतने बड्डे ना हैं हम कि तुम म्हारे पैर पकड़ोगे। लेकिन उल्टी आ जाएगी के पैर पकड़्यां तै, न्यू तो बता दो। गुनाह तो। Hello, police station. मेरी भाण के कातिल मेरी आंख्यां स्यामी खड़े हैं। आ जाओ। ठीक सै, इबे बेरा लागेगा इन्हें, इब लग बात छुपा कर रख राखी थी ना। म्हारा मुंह माथा भी ना फूक्या कि वा गलत चालै थी, हमने ज्यादा मार दी वा। ना, बाचगी। तन्ने शर्म आणी चाहिए उस बेटी ताईं जन्म दे रख्या, तेरे मुंह तै लफ्ज यो लिकड़ क्यूकर गया कि बाचगी। बाबू, इतना बढ़िया परिवार था, सब कुछ खत्म कर दिया अपने हाथी। आज देख कड़ै ल्याके खड़े कर दिए। तू बाप था के उसका दुश्मन है? चल भाई पै तो कोनी बर्दाश्त होई, बाप तो कम तै कम दिमाग तै काम ले लेंदा। बस माँ। यो पाणी आँख्यां का बिन बात तो आया ना। राम राम जी सारयां नै। वीडियो थम ही नै देख ली भाई, इसमें हम ही नै दिखाया था प्यार। देखो, प्यार करना कोई गलत बात कोनी। हाँ, इज्जत, मान, मर्यादा, एक चीज या आगे आवे है इस प्यार का दौर में, आज का जमाना में। तो उसमें अगर माँ बाप अड़ ज्या हैं तो बालकां नै भी सोचना चाहिए अक भाई ठीक, बालकां नै भी सोचना चाहिए अक माँ बाप ठीक कह हैं। जड़ै माँ बाप चाहेंगे शायद उड़ै रिश्ता करे तो आपका जीवन मेरे हिसाब तै ठीक भी चाल सके है। लेकिन गलती कित होवे है, जिब माँ बाप उनकी सुणदे कोनी। सबसे बड़ी गलती आड़े होवे है। उनकी सुणो, समझो, अगर वह ठीक करण लाग रहे हैं तो उनका साथ दे दो, अगर वह गलत हैं तो मत दो उनका साथ, लेकिन गलत काम ना करो। थम नू ना सोचो अक थम ही नै गलत काम कर दिया तो थारे तक सजा देण आला कोई भी कोनी ना। वो लीला तंबू वाला बैठा है, हर चीज देखण लाग रहा है, हर गुनाह का हिसाब लेगा वो, और इसे जन्म में लेगा और आड़े आप ही नै भुगत के जाणा पड़ेगा। तो फिर क्यों करण लाग रहे? हाँ, तो किसी के साथ भी गलत मत करो भाई, अगर गलत करोगे तो थामी नै सजा जरूर देगा। या इस चीज का स्टोरी का माध्यम था म्हारा, और या चीज हम समझाणा चाहवां थे। किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।